एक चोर था, उस दाऊं घणा करड़ा चोर था, और नहीं तो न्यू मान लिया था किते खोसड़ा पात्ते नै आ जा सुसरा, और ना तो। हाँ। अर भाई, दो दिन हो गए उसने बड़बड़ांदे ने, उसने किते किमे जोग बैठा ही ना। हाँ। ना था कुछ भी। ना था। देख, पहले इसे सारे चोर के तो घाट के धोरे के किसे अच्छा गहरे पीपल नीम तले बाबा जी धूणा ला दिया करते। ते बाबा जी बैठा उड़े, बाबा जी धोरे या लाग हो है, पाँच तेरे बरगे जरूर बैठेंगे। अर वो बोला, आड़े तो साले धूणे बदल जूती पहर के तो बैठे नहीं, खोसड़े काढ के बैठेंगे। हाँ, बदल ले साला। आड़ा साला यो ना खोसड़े ठाए लाइए। हाँ। किमे दो पीस्यां के, चार पीस्यां के, किमे तो बिकेंगे, किमे तो काम चल रहा है। छोटा ए चोर था। चोर तो बड्डा था, फिर उड़े बाबा जी धोरे तो खोसड़े आले तो छोटे पाऊंगे। उड़े कौन मोहरां का झाकरा देगा उसने? चोर तो बड्डा ही था, फिर तो मौका तो ना लाग रहा बेचारे का। एक म्हारे पड़ोस में चोर रहता था, बतानी बिना मेरे बड़े टेंशन। अच्छा, तू बता ले पहला। वो ऐसा है, तू सोना धर दे, हाँ। और साबण धर दे। हाँ। साबण चाहिए तो साबण ले जा, सोना ना छेड़े। वो तो भोलू है। फिर उसका क्या जिक्रा है? उसका बैंक में ना घेरा, उसने भाड़ा 10 चाहिए था, 10 चाहिए, 100 नहीं लेवागा। हो, सही है। सही है ना? सही चोर है। लिमिट का हो। तो भाई वो देखा था, कोई ना ससुरे, सुथरे सुथरे खोसड़ा है, कौन को बिकण का, सारे टूटे टूटे पहर के जा रहे। नजर ही मारी, ऐसी बन, आड़े क्यों काला मुंह करे, ये तो बिके ही कोई नहीं। की करेगा काम का बोझ मर के। बैठ गया उड़े। बाबा जी बोला, भाई, जे कोई एक आना जिंदा हो, हाँ। ते एक बात बता दूं। एक आना दे दे तो एक बात बता दे। एक बात बता दूं। कोई नहीं बोल्या, ना सुधीर धोरा, ना खोखर धोरे, ना म्हारे धोरे, ना राहुल धोरे। नंगड़। सारे नंगड़ बैठे उड़े। म्हारे चलम के दम उड़े कड़ाने थे। सूखे सिंगड़ी चाहिए। हाँ। वाह। और वो आखिर में उसका तो वो जो पीछे रहते, चोर था वो तो। हाँ। उन्होंने बोला, ले भाई बाबा, देखी जाएगी, म्हारे गेल तो बनेगी जुड़सी। बताइए, ठीक है, आए, बताइए, बड़ी ही सुथरी भाई। बोला, घणी सुथरी। बोला, अब आना दे। बोला, ले। आना दे दिया काट के। हाँ। न्यू बोला, भाई, दिल डाट ले, दिल डाटे बरगी चीजें नहीं। एक बात बता दी। एक बात बता दी। न्यू बोला, आए, हैं? बात ने के ओढ़े के पैर है, बात का के? बोला, ये मेरे यार, बस ये आई थी। बोला, भाई, आई थी। अरे मेरे यार, मुंडे भी लग ठग लेगा ना, ये तो कुछ भी कोई नहीं। हाँ। ने बोला, वो म्हारे धोरे तो देखी सी है। हूँ, तू मान ते ना मान, देख, दिल डाट ले, दिल डाटे बरगी तो चीज है कोई। इब मेरे बरगा बोतरू के समझा उसने, सुधीर बरगा होशियार दो तो को समझ ले उस बात ने। उसका तो दाद कड़ापा हो गया। और साणा हाल लेके चलम चालम की बारी आई, घूंट मारे गए, बोला, भाई, एक आना और हो तो एक और बता दूं। कोई नहीं बोल्या। हार के वो नहीं बोला, ले भाई, मांगे तो मांगे, मोटे बोला, मैं ही दूंगा, एक आना और पड़्या है मेरी गोज में, ले बोला, बता। बोला, भाई, पांच आदमी यूं कहण आ जा ना कोई काम, उन पांच आदमियां का, चाहे वो भूंडी कहो, चाहे अच्छी कहो, पंच जड़े परमेश्वर, पांच आदमियां का मान ले। मान ले। मान ले, तो उसका भी बेड़ा पार है भाई। बोला, है के? बोले, भाई, छोड़ दे। आना का। है मेरे यार, बोला, मुझे। हाँ। तो दो नहीं मांगे तो मांगे था, तू उल्टे भी ना देख रहा, ब्लैट तो उल्टे दिया रहे हैं भाभी। है मेरे यार। साथे के पाछे फिर भाई बोला, एक आना और हो तो भाई और भी कह सकूं एक बात। बोला, ले बा, कोई नहीं उकसदा मोटिया, तो म्हारी शायद चढ़ रही है, ले एक आना और भी दे दूंगा मैं तो। सुना। बोला, भाई, जे बैरी ना हो ने, तो हाथ ते दे के कर ले। बोला, हैं कि बस, बोला, उड्डा है। नो बोला, बा, घणी करड़ी बात। ठग था तू तो आज ठग ले गया। कुछ नहीं बात। आखिरी चौथा बार फिर बोला, भाई, एक आना और हो तो एक और भी कह दूं, चार बात तो मैं जानू हूँ। ने बोला, तीन कही इसी ये कहेगा? बोला, कहूँगा इसी ये भाई। हाँ। अरे बोला, इब कदे चोखी कह दे मोडे। माड़ा या चारा ना कि मैं गारा भर लूं तो किते ते। आए हो जा किते ते। हाँ। न्यू बोला, भाई, असली बात, जो निजी दिल की बात है, वा दुश्मन आगे भी बता सके, फिर ब्याही आगे नहीं बता सकते। अच्छा, अच्छा। ये भाई आज तो जणू सुधीर भी न्यू काली मन है, तेरे दादे ने तो कुछ नहीं बात कही बे। ब्याही आगे नहीं बतावां तो जीवाई क्यों करे? और किसका आगे बताओ? और किसका आगे बतावां? रौला साहब का तो कहना ही के है, जब बोली ना बताओ तो इसका तो दिमाग आउट हो जा भाई। सलाह मशवरा करना पड़ेगा। हैं भाई? करना पड़ेगा। हैं? सलाह मशवरा करना करना पड़े भाई। वजीर है मेरा। हाँ, वजीर है वो। हाँ, वजीर है भाई। तो भाई वो चार बात बता के ने, और आप अपने उठ के चले गए सुधीर। चले गए तो चाल पड़्या वो। अब भाई खोसड़े ठाणे नहीं, अरे वो मोड्डा न्यू कहता, दिल डाट ले, आज दिल डाट ले। कई दिन काल हो गया, हांडे गया, बोले, राड़े कुछ नहीं, लंगड़ा देश सै, चालन 2 कोस पर उरे देखांगे। ये दिल ने भूखे मरवा दिए। हाँ, चला गया भाई, सांझ होगी, रोटी न टूका, लेना न देना, ऐ तेरी माँ ने, कड़े फिर तो काल कोर ब्याह बखत ते कड़े तो लेनी से करी दी। बोला रे, एक जने ने बोला, मेरे हरी सा काम हो जा, मन किते रोटड़ी थ्या जा। अरे भाई सेठ रे आ, सदा भर चालने नहीं बड़ जाड़े। ले तोड़े मरे गया। दे दिया रोटी, आई गई, दे वह यो। हाँ। बड़ गया, बोला, लाला जी राम राम। बोला, "बा राम राम।" बोला, "क्यूकर भाई?" बोला, "क्यूकर के जी, भूखा हूँ, सारे दिन का बमड़ांदा हांडूं, टूक मिला ना किते।" बोला, "थ्या जाई भाई, बैठ जा।" ओ भाई, सेठ के तो इब गलीचे लाग रहे थे। नामी गिरामी सेठ। और वो तो फिर एक पल्ली ही पर तले ही बिठाइएगा, और के उसने वो सराहने बिठाया होगा। हाँ। उड़े बिठा दिया, साथे के मुंह बेरा भेज दिया। अरे बोला, "भाई, इस बंदे ने रोटी दे दो रे।" रोटी खुआ दी। रोटी और पानी भाई जब स्वाद लग गया था, जब टुकड़ा भीतर में पड़ लेना तो गांठ नहीं बन जा पानी की, जब भूखे गए। हाँ। उन्हें रोटी खाई, पानी पिया, गुंजाइशी में हो गया। हाँ। ने बोला, "भाई, खटोली दे दो इसने, अब इसके हाड भड़के, तले कड़े पड़ेगा, इब तो वो रात होगी, किस जगह यो।" मुसाफिर है। मुसाफिर सै भाई। खटोली दिवा दी, सो गया न्यू लाला जी सोया। और लाला जी पहर के तड़के उठ के भजन करया करता, उसका 50 लाख का गलीचा, 50,000 का कह ले, आज तो चाहे उसने कई लाख का कह ले, करोड़ों का कह ले। कीमती था। कीमती हीरे पन्ने जवाहरां जड़या था। हर भाई उसका जड़ा का गलीचे भैरो साथे तो उठ के न उसने भजन करया, और फिर वो तला में नहाण जाया करता। उस पर तो गलीचे पर तो उठ कर, और दिना तो वो अपनी संदूक संदाक में जड़े धरया करता, उसका कमठाणा था उड़े धरया करता, उस दिन उड़े भूल गया उसने। और वो भाई वो मुसाफिर है, देखे चोर है। और हमरो बट्टा गलीचा तो वो घणी रकम का है, ठा के चाल पड़्या। लाला जी तो गया नहाण। और वह कुआड़ खुले हैं, कोई नहीं, आड़े अपने बोचले न काख में ससुरा 10-20 का किमें दबे कहेगा, उसने के बेरा यू 50 लाख का है। ये उसने भाई वो सोचा, और मोड्डा न्यू कहता, अक दिल डाट ले, दिल डाटे बरगी चीज नहीं है, के चीज थोड़े पे ध्यान डगा आएगी, जिस ससुरा 10-20 का करा बिकेगा, ना बिकेगा, आज तो दिल डाट लेने। वो जड़े धरया था ना, उड़े धर दिया ले आके और बैठ गया। फिर कौन दिल चा बोलता, हम की कराड़ मेरे हर चीज तो करा कोई आओगा, इतने तू लांडा लाए जांदा। और फिर ठा के काख में बोझ के चल्या, इतने में घूमने सुधीर उठ के चल्या गया। ओ गुप्ते उल्टा ही बड़ गया, सिर मार के लोग देखेंगे, के कहेंगे भाई। उल्टा ही उड़े धर दिया। भाई लाला जी आ गया, लाला जी आ गए, कहने लगे, "भाई गया नहीं तू, बाटल भी करे मेरे यार आड़े न्यू तो फिर यू भरे न जागा म्हारा बाड़ा भाई, न्यू डटना नहीं सै। तेरा काम लिकड़ गया। तेरा काम लिकड़ गया था, चल एक लाला जी मैं तो जाते था।" फिर के लाला जी मैं तो आड़े तेरे एक आवे, एक बड़े, एक लिकड़े है, उड़ना हवा का मन का। अच्छा, देख यू तेरा यू जो तू बिछा रहा था, दे मन्ने तो इसके ये मणि है लागे दिखे, कि दे यू 5-10 रुपया का और लाला जी का कोठा ले जा, मैं तो यार खाली बैठा हूँ। और लाला का सरनाटा का तेरी बाण के दे दी, उसने संदूक में दिला दिया, तू आज आड़े छोड़ गया। हाँ। सरनाटा का यार, वह उड़े धड़कने, लाला जी की उड़े पहुंच गई, ने बोला, "भाई, तू क्या जा, तू आड़े रो रे।" हाँ, तन्ने जरूरत नहीं जाण की। तन्ने जाण की जरूरत कौन? के बात, के ना है तेरा? बोला, लाला जी, मन्ने तो म्हारे गाम में तो चोर कहे हैं, मैं झूठ तो बोलूँ कोई। न्यू बोला, थारे गाम में चोर कहंदे होंगे, आज हमने तेरा नाम ईमानदार धर दिया। ईमानदार? ईमानदार। अच्छा। अरे 50 लाख का गलीचा नहीं ठा के चाल्या, रुखाळा बैठा, इस तै ईमानदार और धरती पे होएगा के? अक माणस आऊं जाऊं है भाई, दरवाजे में भों कोए आवे, भों कोए जावे, वो तो सरा है एक। अरे यू रुखाळ करण लाग रहा, तो घणा करड़ा ईमानदार है। कोई काम हो, शहर में रुक्का पड़ गया, ईमानदार, ईमानदार। तो भाई, हो ही गई या बात। चाली गई तो एक साधु था और उसका देहांत हो गया। वो था ना साधु ना पूरा योगी, कचराड़ा। वो बिचाळा था। बिचाळा था। बोला, भाई, इसकी समाधि दिवाओ। बोला, पूरा कोनी भाई, इसने तो फूक दो। बोला, भाई, आगे न पाछे कौन फूके? वो लाग लकड़ी घोसार भाई उसने। बोला, भाई, इसने पांच आदमी कहण आगे। बोला, भाई, इसने फूकेगा ईमानदार। वो लाला जी बोला, भाई, दिवाया था कि अच्छा धर्म हो है भाई। सारा ने बोला, भाई, जाओ, जब पांच आदमियां ने कह दिया तो मैं फूकूंगा भाई। हाँ, साधु वाली बात पाया गया। हाँ, पांचां का कहा मान के साधु ने दाग लाग गया देने, रे भाई, उसकी खोपड़ी के धोरे वो आ जावे ना आगे। आगे ना जावे, ताणे मार लिया थी, भी सारा जल गया, खोपड़ी जली ना भाई इसकी। बाहर काढ के और किसी चीज गेल्या ईंट आंट जो की पाई वा धर के नै न्यू फोड़ी ने, इतनी बड़ी मणि निकली हुई खोपड़ी में से। ओहो। और वा मणि ठा के नै उसने न्यू आग कानी करी ना, आग न्यू भाजे उसका आगे आगे। हाँ। फिर वो गया कि ससुरे गया, मैली ही हो रही है, ने धो लिया ने। उड़े जोहड़ जाड़ में जो कुछ भी था, सड़िया धोरे पाणी का इंतजाम तो होया ही करे। उड़े गया, उसने धोणो, पाणी न्यू पाटा आगे आगे जा, पाणी डटे ही ना। फिर धो, धो, क्यूकर, आगे तो पाणी जादू, जादू हो गया। जादू हो गया ये तो। वो तो इसी चीज थी कि मौज हो गया, मन में न्यू करे तेरी बाण के, लाला गलीचा ना ठाया, ईमानदार है। हाँ, अर मणि पे डूबा। जल डाट्या ईमानदार है। हाँ। और जब साधु ने पांच आदमी कहण आए थे, भाई ईमानदार दाग देगा, तो जो इन पांचा ही ना माने, तो तू या मणि कड़े से ठावे। तो उड़े इतने ही में भाई। ईमानदारी में रस है तो बाहर आके। हाँ। सोच ली। और सोच ली उसने। तो एक राजा की लड़की दरिया में घूमने गई थी, 5 साल से गया, वो दरिया कानी होगी, रुक्का पड़ गया, राजा की लड़की डूब गई, राजा की लड़की डूब गई। और उस राजा का छोरा छारा कोई था नहीं, वो लड़की ये थी। उसने वो आदमी आए, वो राजा की लड़की डूबे है मेरे यारे, काढ ने ईमानदारे। न्यू बोला, रे भाई, जे दाग पे भी मान गया था, इब भी मान लिए, माणसां तै कहना मानना अच्छा हो है। वो भाज के गया, अर बाबा न्यू जा को न्यूर को है, न्यूर उसका सांस उथल पुथल, उसने भाज के, उस पर तो मणि थी, मरी डांक लड़की के धोरे ठा के सिर पर धर ली। और जो सारा शहर देखे, तेरी बाण के जैसे चली गई। यू चाला भाई, यू तो ईमानदार की मेरे, यू तो घणे 100 ईमानदारां का ईमानदार है। यू तो दरिया में भी ना डूबता। करामात भी। और करामाती भी। हाँ। और वो राजा की लड़की का वो पानी सिर पर धर ली, पेट पे वो टेक लिया, वो पानी बढ़ रहा था, वो निकल गया। वो 12 बानी की पटड़ी पे काढ दिया, बोले, ले जाओ भाई अपनी ने ले। और राजा बोला, ले के जाओ अपनी के भाया, तो तेरी होगी। या मेरी, बोला, शादी करूंगा। और फिर चोर के जी सच्ची बेबे के जी, वो आड़े तो सैले हो गए, बाने भी उगड़न लाग गए। वाह। हैं? ये तो सैले हो गए भाई। भाई, वो राजा की लड़की की उसकी शादी कर दी, भाई, मेरे औलाद नहीं है, इब तो खैर आधा राज ले ले तू, और भाई, आड़ा इस महल में रहने लाग जाओ। महल में रहने लाग गए भाई। महल में रहने लाग गए तो उसकी ईमानदार की शादी इसी करी। तीन बात लागू हो ली। दो। दो। दो हो ली। हाँ, पंचा पंचा की उसकी है, जल डाटेगी। की हो ली। जल डाटेगी, बस। और के रह गया? ये बात और होंगे ना। दो और रहेगी। हाँ। अच्छा, तो उड़े वो ठीक ठाक लाग गया रहन भाई। ठीक ठाक रहन लाग गया तो उसका ऐसा भगवान ने ईमानदारी का ऐसा फल दिया और राजा का छोरा हो गया। ओहो। लड़का पैदा हो गया। ओहो। उसके जाए पाछे? हाँ, उस लड़की के ब्याह पाछे लड़का पैदा हो गया राजा के। और भाई, लड़का पैदा होंदे इसका साला हो गया। और ठाठ। राजा राणी और घणे खुश कि इसा भागवान चढ़्या देहली पै, इसा बटेऊ मिले, म्हारे तो संतान चाल गई। आधा राज का मालिक रह जागा, हमने के कहे, म्हारे तो औलाद चाली। भाई छोरा अच्छा उड़ सारा हो गया, उड़ सारा हो गया, रहन सहन हो ही गया। तो बेटा भाई, दो चीज तो अजमा ली, आन्ना तो एक लिया था, दिल डाटा मुर्रे बटन में ईमानदार करा दिया। अर वह पांच आदमी कहने मानने तो देख मणि मिली अर राजा की लड़की मिली। ये दो चीज तो मोडे की मुर्रे बट्टे घणी काम आगी। मन मन में खुश हो रहा। न्यू बोले, आजमानी तो और भी पड़ेंगी। एक गुजरी थी उस महल के स्यामी, जो सा महल मिल रहा था ना उन्हें, उस महल के स्यामी गुजरी, गुजर बसे। उनने चाहना होगी, होगी, वा राजा की लड़की गेल्या मतलब। बेबे, ए राजकुमारी, हाँ, ए राजकुमार ने कौन है, हमने 100 रुपये दे दे। अरे, 100 रुपये की नहीं है, बड़े बड़े थोड़े हैं। ए, म्हारा आंट लाग रही है, हम तेरे ब्याज रुपये देंगे। वा बोली, एक काम से, जे तू क्या माने तो। जुकर से बहू सुधीर ने कहे, "आते काम से, क्या मानेगा के?" घर बारियां गेल तो होया करे या। होया करे। न्यू बोला, को करण का होगा तो ले डगावांगे तेरा। ना, यो तो रोटियां बैठ ले ना, एक टुक तोड़ ले जब क्या करा। अच्छा। यो मुंडा पे कहना ना। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर एक ही रोटी छूट जाए। तो भाई सुधीरो, न्यू बोला, "या गुजरी 100 रुपये मांगे।" गुजर ने बोला, लुगाई ने नहीं दिया रुपये। मर्द के न्यारे व्यवहार में, बीरा बाती के न्यारे हो, ले जा गुजर। वो गुजर आ गया भाई, लिखा गया, बाबा याद आ गया। अक न्यू कहा, "हूँ तो को बैरी बण्या ना, वो हाथ ते दे के बैरी कर ले।" बोले, "इसने 100 रुपये दिए थे ना तू।" बेरा तो पटे। हाँ, ना बैरी हो तो को हाथ ते दे के कर ले। हाथ ते दे के कर ले। और वो 100 रुपये उस ताई, गुजर ताई पकड़ा दिए। न्यू बोला, "ले, चला ले काम।" अपने बरत लिए गुजर पे बुढ़ा ने सच ही के था। हाँ। बरत गया। और 100 रुपये के न्यू बने? न्यू ही बने थे। बेगम था। और? तो भाई वो कोन्या बात बनी तो मुरबटा न्यू करे, दो तो सही बनी थी। हाँ। ये तीसरी तो खले नहीं है, मोडे कुछ नहीं, ये ससुरा बैरी बारी किम बन्या है ना। हाँ। तो वो भका दिया मोडे ने। बोला, "ले एक और अजमासा है ससुरा, देखी जाएगी।" घाट जैसे। घाट जैसे। एक बोला न्यू कहता, वो बच्चा दुश्मन ने बता दे, फिर ब्याही ने सही निजी बात सुंडी तलगी बतावे नहीं। हाँ। फर्क रख। हाँ। हूँ तो बसाओ घर सारी मानो। हाँ। फिर जमा जो हकीकत की निजी बात होनी, वा नहीं बतावे। हाँ। फिर जा रे बीर का कोई एतबार नहीं होता। बोला भाई, अच्छा। वो छोरा हंडन फिरन का भाई 5-4 साल का हो गया। हो गया तो उसका अच्छा श्रृंगार, भाई तड़के श्रृंगार रख्या रे। उनने कोई खिलांदा खिलूंदा ने काना मुरा हाथ दे के न छोरे ने पट लिया। जोन सा महल में रहता, उसमें जाता है खाना। और राजा की लड़की के थोड़ी जारी होगी काम धंधा। उसने उत्ते खाने में तार के नर बढ़िया खूब ऐसा पंडित भाई, इसने ताऊ ज्ञान से भर दे छोरे ने। हाँ। हर सुतरे जो खिलौने मांगे से गाड़ी भर ले। हाँ। अब जो चीज खाने ने मांगे तो कुछ मांगो वाई। यू मड़ा हा भी नहीं, न्यू फर्क में आ जाके भाई यू कुल है। और इसमें तय खाने में बंद। तय खाने में बंद भाई रुका पड़ गया, अरे राजा का छोरा खो गया, अरे राजा का मसा होया था, छोरा खो गया, छोरा खो गया। किलकी पाट गई शहर में। हमारा बोटे किलकी दासी पाटी भैया। बोला, "वो मर गया हुआ छोरा तो इब कड़े जिंदा होगा।" बोला, "भाई, ये चाला के है, ये छोरा खुया तो ऐसा गुम होया तो होया क्यों कर तड़के तड़के?" उस बात का अफसोस करें। उस राजा की लड़की ने बोला, "एक बात तो है," बोला कि यू इतना रुक्का पड़ रहा है, अपन ने आधे राज में क्यों से दे, तेरा भाई तो मने मरवा दिया। ओहो। और वह तो यह बात सुन दे, बोला भाई, चिपकी। सीधी राजा गई, कड़े का दामाद सै, तने तो बेईमान टोह दिया, तो यू तो कितने ते नहीं, मेरा भाई तो इसने मरवा दिया। राज के लालच में आ गया, सारा मिलेगा। इसने तो नाश कर दिया। तो वह बात तो उसने तो घिट्टी तो ऊपर ऊपर की बता रखी है, नहीं जी, तो थी नहीं, बनावटी बात बता दी। हाँ। उड़े तो बोला, गवाह बिना इब इसने फांसी क्यूकर तोड़ां? गवाह चाहिए। न्यू बोले, फिर मैं कह नारी, मैं दूं गवाही बे, तेरी थोड़ी लागेगी बेटी। हैं? कोई मौका गवाह ऐसा हो, किसी ने देखा हो, किसी ने छोरा लिए देखा हो, जब जाके काम चले, ऊं क्यूकर चले? गवाह बिना ते फांसी कोनी टूटे, सूली क्यूकर तोड़ां इसने? सारे शहर में रुक्का पड़ गया, सूली तोड़ दे इसने। क्यों अब बेटी हांडे भाजदी। ते भाई वो गुजरी बोली गुजर ने, तू केड़े पड़ के सोई अंधेरे में, क्यों? वो राजा का लड़का, कोई राजा का गवाही ठोक दे ने, 100 रुपये बचेंगे। हैं? न्यू बोला, अच्छा, सै तो माड़ी ये बात गुजराणी है, ले भी एक पीछे माड़ी यार, 100 का बचत आओगी, और किमे उनके में और देगा, थोड़े घणे राजा देगा, और 100 ये गए। हाँ, ये मेरा देने पड़ेंगे। ये कर देने में यूं तो फांसी टूट जाएगा। ठीक है। अपने तो 100 बचे, और किमे राजा देगा। तो उसने यूं प्रोग्राम करके न, अरे भाई, लड़के धोरे तो और घणी को समंदर और घणा नहा धुआ, कपड़े नए ताजे परा परू के न रेडी। तहखाने में जाया और अपना समझाया उनने, तहखाना वाल्या ने, भाई, लड़के ने माड़ी ही भी उकचुक नहीं हो जा। बात अजमावे। बात अजमावे। हाँ। अजमाने की थी वह बाबा जी वाली चारों बात। तो उड़े जाके न वो गुजर खड़ा हो गया, दरबार लाग रहा, बोला, भाई, को गवाह है? बोला, जी, मैं हूँ। मन्ने तो आंगली पकड़ी ले जाता देखा जंगल की तरफ यू। बोला, पक्की है? बोला, पक्की, जमा जंगल में ले गया यू। बोला, मैंने देखा। ये गुजर ने मौके ही गवाही दे दी भाई। बोला, अरे मरदा मुर्दा? बोला, मरदा तो कड़े बोझड़िया में तो जांदा मन्ने देखा था, मरदा तो मन्ने के बेरा था भाई, इसका साला है यू, इसका भणोइया है यू, के करदा होगा, बोझड़िया में बड़दा मन्ने देखा यू। बोला, वो फिर तो पक्की बात होगी, गवाही भाई। बोला, भाई राजा फलाना वो तारीख लाई, दरबार सज रहा था, भाई तेरे को फांसी, कल 8 बजे फांसी है तेरी, तन्ने लड़का मार दिया। न्यू बोला, भाई ठीक सै, अच्छी बात सै, राजा का हुक्म चला दूं भाई, हमने के तकलीफ सै? राजा ने जमाई बनाए भाई, राजा ने अपनी बेटी ब्याही। हाँ। राजा फांसी तोड़े तो रिश्ते फालतू स्वर्ग में के जांगा भाई। जी सा हो गया, आ गया भाई, गति होगी। ये बूढ़ा वो करवा के नर भाई 7 बजे ही उनने बोला, भाई यार सजा के जाओ, राजा ने बेरा नहीं पटा। न्यू बोला, मेरा रीसा क्यूकर हो गया? इब्बे उठ्या हो मेरा, कड़ा भीतर महल में होगा, तुम चार घोड़ियां का रथ ल्याओ, सजा कर गाजा बाजा ल्याओ। और करो। बोला, मेरे यार, तू फांसी पर तो चढ़ रहा है, तू लगदा कोठी में रोक रखा है, ये फांसी टूटदा टूटदा भी किए हो, हुक्म दिए है तुम। बोला, हुक्म सै जाओ, जाओ। और इतने में राजा आ गया भाई, उन रथ रथ सजा के नर वो जोड़े उसने महल में ले लिया था, उड़े जा खड़्या करया रथ। अर तहखाना आल्या ने वो के जाने। वो बोला, महाराज, मन्ने थोड़ी ही दो बात करण की विनती है, थे उसकी थकड़ी ला दो। हाँ। कदे मैं भाज्या, मन्ने एक थोड़ा काम सै महल ताईं, मेरा थोकड़ी ला दो, कदे मैं भाज्या। अरे महाराज, मन्ने एक महल ताईं काम है, जड़े मैं रहूं। बोला, अच्छा, हाँ, उस चीज बिना, बोला, मेरी मुक्ति ना होगी, फिर तोड़ दियो फांसी। तो बोला, ठीक सै भाई, ले जाओ रे इसने। वो पहरेदारां ने बोला, पकड़ ले जाओ भाई। हाँ, कोटदार है तो। कोटदार है तो भाई, कोठी ला रखा है। उड़े जाकर नर ओ तहखाने में ले गया, उनने बोला, भाई ले चलो इसने सिंगार के छोरे ने ऊपर। जाकर रथ में बैठा दिया, अर गाजे र बाजे र बैर की बैठ लागे पर्दे चौगरदे। अर अपने सज धज के न उनने पहरेदार ने बोला, घणी खेंचातानी ना करो। वो उनका भी जचगी थी, बेबे छोरा के बारे में तो फांसी सै, छोरा तो न्यू का न्यू है। हाँ। इसने फांसी की सी। तो वो बोला, भाई, या चौकड़ी ही कढ़वा दे महाराज, इब तो तेरा छोरा ले साबत, देख। बाजा बाजे राजा ने देखा थी, कंवर तो यू बैठा। पेश कर दिया। पेश कर दिया दरबार में। वो बोला, भाई, you new क्यों करे? यो तो तू देख महाराज। हाँ। बोला, भाई, वो जो उसने गुजर ने बुलाओ, फांसी तो खाली ना जा। जो गवाही भरे था। हाँ? झूठी गवाही भरे। झूठी गवाही भरे था। उस गुजर ने। हाँ। जाओ बुला के हाजिर करया भाई, बोला, हो जा तैयार। बोला, के बात? फांसी का हुक्म खाली ना होया करता। इब यो छोरा तो न्यू का न्यू है, बोझड़िया में तने बड़ता क्यूकर देख्या, बोझड़िया में गया तो कोनी हो। हाँ, वो कौन सा छोरा था? कौन सा छोरा था वो? बोला, महाराज, मन्ने बोझड़ी छोरा आंगली उंगली कुछ नहीं देखी, मैं तो 100 रुपये मांगे, मेरा उनकी रांद काटू था, तन्ने कटन दी। वो तो अपने 100 का लागू था। अरे बस। वो बोला, भाई, ईमानदार को बरी, और भाई इसको फांसी। बोला, भाई देखा, हाथ ते दिया, बैरी का भी आ गया रिजल्ट, अरे भाई इस रांडी का भी जुल्म आ गया। हाँ। देख ले, के प्यारा, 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 उस दिन की मेरे मरी जी, वे तेरी मन्ने वो ऊपर चाले में बता दी। बोला, बस इब तो इसने फांसी तोड़ो, फांसी तोड़ो। औरत भी परख ली। औरत भी परख ली रे, बाबा जी ने याद आया करे, अरे बाबा जी, तने तो राजा बना दिया, चार बात बताई थी, चार अन्या की बताई थी। हाँ। ये तो बहुत घणे करोड़ां की बात होगी, तेरी भाण का राजा छत्रधारी बन गया, आधा राज भाई ईमानदार का रहेगा, ये छोरी सा जुल्म तने क्यूकर करया, बीड़ी चोद की भूंडा वाली। चाचा, बीरबानी वाली झूठी क्यूकर? या झूठी क्यूकर बतावां, इब या तेरा आगे बता देती। खसम ने छोड़ कर बाप की बेर में होगी, देख ले भाई मेरे। लकोआ तो घर नहीं बसा है। हैं? लकोआ तो घर के होया। फिर ये तो बात लागू तो होए गई। इब ऊं भाई ना करां तो इब के बात है रे? म्हारे तो पहले थोड़े है, म्हारा बाप पर तो न्यू रिंगा दिया करते, म्हारी मार गए सा मारते कड़ में मुसळ दाऊं। और न्यू रिंगदी रिंगदी पीछे जांदी, कुछ नहीं बिगड़्या था। सारा काम करे। हैं? करी जांदी, काम करी जांदी। हाँ। सुने, तम छत्रधारी बने हो, देहली भीतर करड़े जुल्म थे। हाँ, थे। हाँ। हाँ, माना, हाँ, थे, तेरी। तम ढांचदार पंचायत में फैसले कर दे। देहली भीतर के बेरा कौन सा बालक का जी काल पा रहे हो? हाँ, हाँ। अच्छा, ये बीरबानी की सुन ले चाचा। हाँ। मेरा जो तजुर्बा, हवा का रुख नहीं है कि तोड़ की चल रहा है। न्यू देख ले। अच्छा। बताने की बात ना होने तो रुख देख ले गया, किस पर चल लगी, उड़े टाल कर दे। अच्छा, अच्छा। सारी नहीं। अच्छा। भाई फिर आड़ा आ जाए भी, और तो मैं के बताऊं, सुधीर की तो देख वीडियो बनवानी पड़ेगी मैंने। ये तेरा तो भाई रोज काम सही हो।